नाजरीन खबरों अस शेयर कैन्द घोटकी में ब्यूरो चीफ नदीम भट्टी की रिपोर्ट मुताबिक घोटकी में सेब्को अमले को राहमूवाली के मुख्तलिफ पहाड़न शांति नगर राजा हाउस राहमूवाली रोड हुसैन बेली रोड से सेब्को एक्स एनदीर एस डी ओ गुलाम अकबरदायो एल एस अमजद अली शाह गुलाम हुसैन सुमरों लाल यूसुफ पठान जायेद हमीद कुरेशी एन जी अगवाणी में बिजली चोरान खिलाफ कार्रवाई जारी सेब्को अमले राहमूवाली के मुख्तफ पहाड़ में हलदड़ सवें गैर कानूनी कनेक्शन कटे छड़ा उन मौके से सेब्को अमलदार मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त पहिरें जी भेट में हाणे बिजली चोरी तमामु घटि थी रही आहे घोटकी ज़िले मां किरोड़े रुपियनि जी बक़ाया जात बि वसूल कई वई आहे जंहिं सारफ़िन ॾांहुं बक़ाया जात रहियल हुई उन्हनि ते कानून मूजिब एफ आई आर बि दाख़िल कराई आहे असांजी कोशिश आहे त सेब्को सारफ़िन खे बहितर सहूलियतूं फरहम कयूं इहो तॾहिं मुमकिन आहे जॾहिं आवाम सेब्को अमले जो साथ ॾींदी बिजली चोरी में असांजी मदद कनि बिजली चोरीअ सां आम सारफ़िन ते फ़र्क़ु पए थो जंहिं सबबु मुल्क खे अरबे रुपियनि जो नुक़सान थी रहियो आहे असां कोशिशि करे रहिया त बिजली चोरीअ खे ज़ीरो करे लोड शेडिंग ख़तमु करे अवाम खे रिलीफ फरहम कयूं जंहिं फीडरनि ते बिजली चोरी ज़ीरो आहे उहे फीडर एक्सप्रेस आहिनि रेमू वारी फीडर मां बि बिजली चोरी खे ख़तमु करे, करे जल्द एक्सप्रेस फीडर कयो वेंदो